नहीं। आज देखत हन भैया छत्तीसगढ़ महतारी मन ला। हाँ गा। आज देखत हन भैया। हाँ जी। मुंगेली जिला से आए हन। आए हन दादा। ओए। आए हन तो। आज देख ले भैया हमर माननीय हाँ। भूपेश बघेल जी ला। अच्छा। 3 दिवसीय प्रोग्राम खेल कूद के अउ हे इस रायपुर म रे। हाँ गा। 1-2 महीना के बाद। हाँ, हाँ। भैया। पहुँचे रहे थे। पहुँचे रहे मैं भैया। अच्छा, अच्छा। स्कूल द्वारा। हाँ जी। आज दे भैया। हाँ, हाँ, हाँ। 3 दिवसीय प्रोग्राम। अच्छा। जेला कहिथे छैला नाचा। हाँ जी। आज छैला नाचा के प्रचार करे बर डूबत हे छत्तीसगढ़ में कहिके। हाँ। हमर भूपेश बघेल फेर तैयार करत हे। हाँ भाई। गड़े हुए धन ला निकालत हे भैया। वो अजीब बात है। लुप्त मत होवय नाचा ह कहिके। अच्छा। आज कई जिला के आए हे, कई प्रकार के देखावत हे। हाँ, हाँ। झांकी के रूप मा, कलाकार के रूप मा, हाँ जी। देवी देवता के रूप मा। हाँ। लेकिन हमन भैया कैसे? आज लइका लइका आए हन मुंगेली जिला ले। हाँ जी। हमन छत्तीसगढ़ी नाचा देखा सकथन, जेला गम्मत कहिथे भैया। हाँ। नहीं। हाँ गा। आज हमर धन हे भैया, ये गांव में आए हन। अरे धन हमर भाग, धन हमर किस्मत। हाँ, रात कन के प्रोग्राम में मैं गांव के नाव ला नहीं जानत रहों रे। हाँ। हाँ, निकुम ला निपुण कहि परेंव रे। ऐसे। हाँ। होथे, होथे। कैसे करबे? हाँ गा। आज फेर हमर मन के प्रोग्राम तखतपुर में हे रे। आहा। भैया। कैसे? अरे हमर भाग ला प्रेमलाल। हाँ जी। जेन आज दाई ददा मन के दर्शन ला ये पाए। गंगा के, ये समाज के दर्शन मिल गे। मिल गे भैया। धन्य हमर भाग, धन हमर किस्मत। सही बात हे भैया। हाँ, भैया संगवारी, काय? ले जयकारा बोला, काबर टाइम निर्धारित हे। हाँ, हाँ, हाँ। अभी हमर मन के गुरुजी आने अभी हाँ। वक्ता मन सुनई जोक्कड़ मन। अच्छा। सबके राशन कार्ड बनथे, ऐसे? आधार कार्ड बनथे। बनथे दादा। लेकिन ये तन के नहीं बने हे कहिके। हाँ, हाँ। लेकिन ये तन के भी निर्धारित भगवान ह बना दे, कोन समय तक के टिकबे। अच्छा। ज्यादा समय होई त घंटी पर जाही। ऐसे? ले संगवारी। हाँ। चला दाई दादा हो, काबर? हाँ। ए मानव जीवन ला पाए हन। पाए हन भैया। अरे, कोन जनी कतका दिन बर पाए हन। सही बात हे रे। आज हम ये दे समाज में आए हन। आए हन। अब तोहू मन चला तो परमात्मा के नाम लेके। नाम लेके। वृंदावन में हे नाम। हाँ भैया। ओखर नाम लेके जयकारा लगाबो। जुर मिल के चलो तो ताली। चलो संगवारी हो, चलो। चलो। अब वृंदावन बिहारी लाल की जय। बोल ठाकुर दादा की जय। बोल महामाया देवी की जय। भैया प्रेमलाल। हाँ जी। तोर राम नाम के खातिर संगवारी। अच्छा। आज गजराज धुनत हे मार। कहूँ न कहूँ मानुष तन मिलतिस संगवारी। वाह, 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 वाह। आज भजतेंव राम। ए मानुष तन बार बार नहीं मिले रे। हाँ भाई। आज ये छत्तीसगढ़ के महतारी, छत्तीसगढ़ के आज नेता भैया हाँ। भूपेश बघेल हा। हाँ जी। आज कहाँ कहाँ देख ले भैया। हाँ जी। कार्यक्रम करवावत हे। सही बात हे। जिस प्रकार के हमर इंदिरा गांधी के नाम चलिस भैया। हाँ जी। संगवारी, काय? ये चोला के कोई ठिकाना नहीं हे भैया। मैं कोई गारंटी नहीं है। हाँ भैया। हाँ भाई। भैया। काय हे? ओ सदा भवानी दाहिनी, हाँ। आदि सन्मुख रखे गणेश जी। पांच देव मिल रक्षा करे संगवारी, आदि ब्रह्मा विष्णु महेश जी। तो उघरा आथन उघरा जाथन या जी, उघरे उघरा के बात जी। उघरा तन उधारी में आहे संगवारी, आजी बताए में लागत हे राम। तो इंदिरा गांधी ले राजू धर के राखिस बोरा मा। बोरा खोलत राजू देखिस भैया, आज हीरा मोती भर गे। वाह, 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 वाह। तो 31 अक्टूबर दिन बुधवार के संगवारी इंदिरा गांधी मर गे गा। वाह, वाह। इंदिरा गांधी के मरना ल सुन के संगवारी। अच्छा। अउ सोचिन विचार बुढ़वा गा। वाह, वाह, वाह। भैया, काय जी? आज देख ले भैया, इंदिरा गांधी के पूरा परिवार हमर कांग्रेस समिति, कांग्रेस पार्टी में चल दिन। हाँ जी। वही प्रकार के हमर भूपेश बघेल ह भैया कार्यक्रम करवावत हे। हाँ। राज्य अउ संघ, 3 साल हो गए जात मोला रायपुर रे। सही बात हे। ए साल के इतना अंडा खवा हे, मछली मुर्गा 3 दिवसीय कलाकारी में। हाँ, हाँ, हाँ। हाँ भैया। हाँ भाई। ले संगवारी सुना भैया। भैया। हो। सुनत हस गुरु। कैसे? अब टाइम नहीं हे, हमर नाना के दे दाई ददा मन अपन। हो। काय अखन के गाना अरे! सुना कथन। हे नाना के दाई ददा नहीं रे। नान नान हमन आए हन कहि दे। ऐसे कहा? हाँ भैया। मैं कहे नान नान दाई ददा मन हे। काबर हमर मुंगेली जिला के बोली हे, ठाड़ रहिथे रे। बात अइसन कला राम। कैसे दउआ इधर उहा नहीं होवा रे। हाँ। लउहा लउहा होथे। बात अइसन हे। कैसे? हाँ, हाँ, हाँ। हर बात हे। वाह भैया। भैया, एक ठन का। कैसे हे? सुनत हस। हाँ हो। वाह रे मोरे जिंदगानी। वाह भैया प्रेमलाल। भैया कलाराम। कैसे? ये जिंदगानी में देखथन, ये आजकल के कलयुगी के। चलत हे, चलत हे भैया, चलत हे दादा। हाँ भैया। आहो। अरे हाय रे मोरे जिंदगानी, जैसे पानी कस पानी। हाय रे मोरे जिंदगानी, जैसे पानी कस पानी। पहले तो ये जिंदगानी, जैसे पानी कस पानी। पहले तो ये जिंदगानी, जैसे पानी कस पानी। पानी कस पानी, जैसे पानी कस पानी। जैसे पानी कस पानी। वाह भैया। जैसे पानी कस पानी, जैसे पानी कस पानी, जैसे पानी कस पानी। भैया कलरो। कैसे हे? सुनत हस? हाँ भैया। काल के माहौल लगत हूँ। कैसे? कई जगह भारी बरसा हो हे। बरसा हो हे रे। ओइसने आज जोक्कन निकले हन, तइसने काल निकले रहेन, फेर छट्ठी शादी में रहे। हाँ, हाँ, हाँ। हाँ भैया। तो भैया, कैसे हे? अरे पानी गिरथे, पानी गिर के फोटका बन जाथे। फोटका बन जाथे। लेकिन वो फोटका कब तक फूटथे ओला नहीं गारंटी नहीं हे। वही प्रकार के हमरो ये शरीर के गारंटी नहीं हे नहीं भैया। हे दादा। जैसे पानी के फोटका हाँ। जान, कैसे? वही प्रकार के हमर शरीर ला जान। शरीर ला जान। कैसे ठन का? कैसे? अरे हाय जी मोरे जिंदगानी। जैसे पानी कस पानी, हाय रे मोरे जिंदगानी, जैसे पानी, ओहो। ओ भैया। अरे हाँ जी मोरे जिनगानी। हाँ। जैसे पानी कस पानी। जैसे दुरिहा में रे खंभा ले आड़ करे कर ओती बर कहा। हाँ, हाँ। तब भैया। कैसे हे? होथे कहा? कैसे हे? अरे 1 लाख मारो जागे, 2 लाख महारानी, 2 लाख महारानी। सही बात हे भैया। आज हरिचंद राजा के हाथ लागे। भैया। हाँ भैया। ये दुनिया में ओखर ले दानी नहीं रहिस। दानी रहिथे, सही बात हे रे। भाई। आजकल के मन डिस्पोजल वाले पानी हे रे। वही भुला हे कहीं। लेकिन हमर सुनत हस रे। कैसे? हमर भूपेश बघेल हा दानी हे दादा। हाँ गा। अभी गोदी माटी के नहीं निकलत हे पैसा, खाता बंद हे। हाँ। देखा बर फेर खाता खोलवावत हे रे। अच्छा। पैसा मिलना चाहिए कहिके रे। कैसे? हाँ भैया। हाँ भाई। कैसे? हरिचंद राजा जान जैसे। सही बात हे। बघेल जान कहिथे। ले भैया। भैया। कैसे? अरे 1 लाख मारो 2 लाख महारानी, 2 लाख महारानी। वाह भैया। 1 लाख में रोहित बेचा गे। 2 लाख में रानी। भैया। हाँ। अरे 3 लाख महाराजा बेचा गे। भरे हवय कहानी, भरे हवय कहानी। भैया। ह बेचा गे। बेचा गे हे। अरे ओखरो मन के कहानी भैया। सही बात हे, कहत हे, उही ल कहिथे रे। काय कहिथे? अरे सपना म दान करिस, बन गे गा भिखारी। भिखारी। हरिचंद्र राजा रहे, तारामती रानी। आजकल के मन कहे रही, तेनो मन बिहन्ना मांग लेथे रे। हाँ भाई। अइसन दानी हे। हाँ भाई। ले भैया। हाँ भैया। हो। 2-3 लाख में राजा बेचा गे। ओ भैया प्रेमलाल। अरे ओखरो बन गे कहानी। वाह भैया। अरे ओखरो बन गे कहानी। शाबाश। अरे वाह रे मोर जिंदगानी, जैसे पानी। वाह भैया। वाह रे मोर जिंदगानी। जैसे पानी, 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 जैसे पानी। वाह रे मोर जिंदगानी, जैसे पानी, जैसे पानी। वाह रे मोर जिंदगानी, जैसे पानी, जैसे पानी। बोल दुर्गा मैया की जय। संगवारी भाई। काय भौजी? ओए, काय भौजी? जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।